एह् जै देआ महाराज, माड़े चौंके च अ'ऊं तुं'दा सभनें दा मता-मता मल्हार करनी आं। पिछली बारी असें फुल्ल मखाने दी खीर बनाई ही ते अज्ज माड़े चौंके च फुल्ल मखाने दा नमकीन बना दा ऐ। फुल्ल मखाने दा नमकीन बनाने आस्तै एह् अ'ऊं लेई लेई ऐ इक बड्डी प्लेट भरियै फुल्ल मखाने दी, 10-12 डंडियां कढ़ी पत्ते दियां, इक कौली साबूदाना ते इक कौली कच्ची मुंगफली दे दाने दी। मिट्ठा तेल अ'ऊं भखाइयै रक्खे दा लोहे दी कड़ाही च, ते एह्दे च सारें कोला पैह्लें साबूदाना फ्राई करी लैना। साबूदाना तिड़-तिड़ करा दा ऐ। साबूदाना तिड़कियै बाह्र पवा दा ऐ। एह्दे कोला मुंहा गी बचाइयै दूर रक्खना, कुतै छिट्टा निं पेई जा मुंहा उप्पर तेला दा। फ्राई करियै चीजां पाने आस्तै भांडा शैल खु'ल्ला लैना, जि'यां कि त्रांबड़ी होई गेई जां चिलमची, ते भामें पतीला होऐ बड्डा। साबूदाना ते फ्राई होई गेआ, हून बारी आई कढ़ी पत्ते दी। कढ़ी पत्ता तौले गै फ्राई होई जंदा ऐ। ते इसी हत्थ लाइयै भोरियै चैक्क करी लैना, दिक्खी लैना भला एह् भुरा दा बी ऐ जां नेईं। कढ़ी पत्ता ते साबूदाना, इ'नें दौनें गी फ्राई करने आस्तै खु'ल्ला तेल चाहिदा होंदा ऐ। जेह्ड़ी चीज मर्जी ऐ, पैह्लें फ्राई करी लैओ, भामें कढ़ी पत्ता ते भामें साबूदाना। पर ओह्दे बाद जेह्ड़ा फालतू तेल ऐ, ओह् कढ़ाई चा बाह्र कड्ढी लैना। कढ़ाई एह् बड्डी ऐ, भारी, ते तेल एह्दे चा परतना औखा होई जाना, इस करियै कड़छी कन्नै बाह्र कड्ढी लैन्ने आं। इक कड़छी हारा तेल बड़ा मुंगफली फ्राई करने आस्तै। एह्दे च मुंगफली बी होई जानी फ्राई ते मखाने बी एह्दे च गै रोस्ट होई जाने। मुंगफली ते मखाने तुस सुक्के बी रोस्ट करी सकदे ओ बगैर तेलै। मुंगफली बी तौले गै भुज्जी जंदी ऐ। ते हून बारी आई गेई फुल्ल मखाने दी। इं'दी रेशो तुस अपनी मर्जी दे मताबक रक्खी सकदे ओ। मुंगफली किन्नी पानी ऐ, साबूदाना किन्ना पाना ते फुल्ल मखाने किन्ने पाने जां केह्ड़ी चीज बिच नेईं पानी। पर इ'नेंगी रोस्ट करने कोला पैह्लें शैल करियै धुप्प लोआई लैनी चाहिदी, खास करियै साबूदाने गी। साबूदाना जे सि'ल्ला रेही जा ना, ते फिर जेल्लै अस फ्राई करने आं ते ओह् फुलदा निं ऐ, ते फिर खाने च ओह्दा सोआद निं औंदा, इ'यां सख्त सख्त जेहा रौंह्दा ऐ। फुल्ल मखाने दा नमकीन बड़ा गै पौश्टिक ते कन्नै सोआदला होंदा ऐ। इक दिन पैह्लें असें फुल्ल मखाने दी खीर बनाई ही ते हून अगली बारी असें फुल्ल मखाने दा सलूना बनाना ऐ। एह् नमकीन तुस बर्ता च बी खाई सकदे ओ। जेह्ड़ा तेल घ्यो तुस खंदे होवो ते ओह् पाई लैओ बिच। अ'ऊं ते मिट्ठा तेल पाया, जेह्ड़ा तिलें दा तेल होंदा ऐ। मखाने बी भुज्जी गे न हून, ते हून इ'नेंगी बाह्र कड्ढी लैन्ने आं। जिस बेल्लै मखाने भुजदे न ते इ'नेंगी फटाफट बाह्र कड्ढी लैना होंदा, की भई कढ़ाई भखी दी होंदी ते एह् सड़ी जंदे न तौले गै। जि'यां सूजी सड़ी जंदी ना भुज्जने दे बाद च, फटाफट उसी कड्ढने पौंदा बाह्र, उ'ऐ स्हाब इं'दा मखाने दा। हून इं'दे च लून मर्च रलाना असें। एह् अद्धा चिमचा लून ऐ, इसी खलारियै पाना मखाने दे उप्पर। चौथा हिस्सा चिमचा पीह्ती दियां मर्चां, एह् बी खलारियै गै पानियां। ते थोह्ड़ा जेहा काले मर्चें दा पौडर। बड़ी गै शैल खुशबू आवा दी ऐ नमकीन दी, खासकर कढ़ी पत्ते दी। कढ़ी पत्ता जेह्ड़ा ऐ, एह् रलाने कन्नै ना एह् भुरी जंदा ऐ, पर जे बिच कोई रेही बी जा ना पत्ता, ते लून मर्च उसी लग्गे दा होंदा, बड़ा गै शैल सोआद आंदा ओह्दा मुंहा च, करारा करारा जेहा आंदा मुंहा च एह्दा सोआद, बड़ा गै शैल लगदा। इसी तुस 10-15 दिन तक स्टोर करियै रक्खी सकदे ओ। ठंडा करी लैना इसी पैह्लें शैल करियै, ते फ्ही इसी एयर टाइट डब्बे च पाइयै ते सांभियै रक्खी ओड़ना। ते जेकर नेईं सांभियै रक्खे दा होऐ ते फ्ही ते तौला गै मुक्की जंदा। इक बारी मूंह् लग्गी जा ते तौला गै मुक्की जंदा ऐ, पता गै निं लगदा कोल्लै खत्म होई गेआ। एह् इक डब्बा भरोची गेआ पूरा। ते बाकी जेह्ड़ा बचेआ ते उसी खाई लैओ। तुं'दा सभनें दा हिरखी मल्हार।